अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाह के प्यारे नबी आका हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर लाखों सलाम। इंसान जब ले जिंदा बा तब ले ओकरा काम करे के बा। करब तो खइब, ना करब ना खइब। लेकिन ये सब के बीच में अल्लाह के इबादत भी कईल जरूरी बा। अल्लाह के शुक्रिया अदा कईल बहुत जरूरी बा। नाशुक्री अल्लाह के पसंद नइखे। शुक्रगुजार बन, जौना भी हालत में बड़ा अल्लाह के याद कर और अल्लाह के शुक्रिया अदा कर। अल्लाह अपना बंदा से कहला जे हम कोनो भी बंदा के कंधा पर उतना बोझ डलबे ना करेंगे जितना वो सह ना सके। अल्लाह बहुत खुश होलन जब दूसरा खातिर दुआ कईल जाला। अपन आस पड़ोस के ख्याल रखो, गरीब के, यतीम के, लाचार के मदद करबा। हर इंसान के हुक्म दिल बा, ऑर्डर दिल बा कि हमार धन्यवाद करे।